अच्छा, काल हमनी के लोक साहित्य के गद्य विधा के समझले रही जा, गद्य विधा पर चर्चा कैले रही जा, खास करके लोक कथा पर। आज हमनी के पद्य शैली पर आज हमनी के विचार करे के बा कि लोक साहित्य के जो पद्य शैली बा ओकर का स्वरूप बा। हम पहलू कलरनी हा आजो कहतनी और बार बार आदमी कही कि ई सौभाग्य बा कि भोजपुरी के जो लोक साहित्य बा हमनी के बहुत समृद्ध बा। जैसे लोक कथा के काल चर्चा कैनी जा ओकर समृद्धि के, वैसे ही पद्य शैली में लोक गाथा के समृद्धि बा। लोकगीत के यानी पद्य साहित्य जौन बा वो और ज्यादा समृद्ध बा, गद्य साहित्य से ज्यादा समृद्ध बा। तो जहां तक पद्य शैली के सवाल बा तो इनमें दो तरह के रचना पावल जाला। एगो आख्यान परक रचना बा आ एगो स्फुट रचना बा। आख्यान परक मतलब जौना में कथा रहेला, कथा वस्तु के प्रधानता रहेला, आख्यान बा कथा रहेला, ओकरा के लोक साहित्य में गाथा कहल गई। यानी एगो गाथा काव्य आ एगो लोकगीत। स्फुट में लोकगीत कई तरह के मिलेला, उनमें ज्यादा अनुभूति के प्रधानता रहेला। तो सुविधा के आधार पर हमने के कह सकता जा कि पद्य साहित्य के दूगो विभाजन कइल जा सकता, एगो आख्यान परक आ एगो स्फुट, एगो लोक गाथा आ चाहे लोकगीत। जौन कहली गाथा बात और कथा प्रधान होला। ओमे एगो श्रृंखला रहेला कथा के, कथा सूत्र रहेला, नायक नायिका खलनायक सब कुछ ओमे हर तरह के पात्र आवेलन। बड़ा सरस और रोचक होला। खास करके गायकन के मुंह से निकलला के बाद तो और सौंदर्य गाथा के बढ़ जाला। तो एकरा के जनता के मुंह से निकलल महाकाव्य कहल जाला कि जनता के मुंह से निकलल एगो महाकाव्य बा जौना के गाथा कहल जाला। आ जौन स्फुट साहित्य बा, स्फुट पद्य बा, ओकरा के लोकगीत कहल जाला। तो विभाजन के और भी आधार कई जा सकता, जैसे प्रबंधात्मक गीत ये का कहल जाला स्फुट गीत। प्रबंधात्मक में यही लोक गाथा आ जाए। एकरा एक गेयता प्रधान बा। कथा तो बढ़ले बा लेकिन उनमें गेयता बा। कथा के सौंदर्य जब गवाला गवैया के मुंह से आवेला संगीत के रूप में ढल के, तब ओकर सौंदर्य और निखरेला। अब एक उत्पत्ति के संबंध में, गाथा के उत्पत्ति के संबंध में बहुत सारा लोग विचार किले बा, बहुत सारा विद्वान लोग विचार किले बा। ऐसे में एगो पाश्चात्य विद्वान बड़े ग्रीन के एगो का कहल जाए आश्चर्य, सुखद आश्चर्य कहल जाए कि लोक साहित्य पर जितना काम विदेशी विद्वान लोग किले बा शुरुआती दौर में किले बा, उतना देशी लोग नहीं किले। सर गायब हो गए। का हो गई है? फोन आ गई सर। हेलो। हाँ जी सर, आवाज आवता, आवाज आवता सर। का हो गई है? कट गई है बीचे में। फोन आवत हुई सर जुड़े के पड़ल ना ना फोन ना आवत रहे। यही पर एगो लिख देले से कि आवाज कैसी है, सही है कि बाद में का जाने का पूछे लगल अंगुली धरनी है, बस कट गई है। खैर, तो हम ग्रीन के चर्चा करते रहे
कि लोक गाथा के उत्पत्ति के संबंध में ग्रीम बहुत बड़ भाषा विज्ञानी रहे। भाषा विज्ञान में ग्रीम नियम एगो अलग हुईबे करेला, वो पढ़े के बाद पढ़ेला आदमी। तो ग्रीम के कहना बा कि समूह के अभिव्यक्ति है। ऐसा हूँ उत्पत्ति के संबंध में लोक साहित्य के उत्पत्ति, लोकगीतन के उत्पत्ति, लोक गाथा के उत्पत्ति के संबंध में कहल जाला कि समूह से निकलल बा। केहू कहला कि ना ही व्यक्ति से निकलल बा, भले उ समूह के हो गई बा। तो तरह तरह के बड़ुए एगो नहीं खे, एगो एकर कोनो ई नहीं खे। तो उ ग्रीम समूह के से मनले बड़े कि समूह से लोक गाथा के उत्पत्ति है, आ स्लेगल व्यक्ति से मनले बड़े कि व्यक्ति निर्मित है। हमनी के जौन लोक साहित्य के अध्येता बनी कृष्णदेव उपाध्याय जी, वहाँ के सब सिद्धांतन के मिला जुला के कहले बनी कि थोड़ा बहुत सब सिद्धांतन के योगदान बा। कोनो एगो सिद्धांत के नहीं कहल जा सकत कि समूह से निकलल बा लोक गाथा, तो व्यक्ति से निकलल बा लोक गाथा। ये सब मिला जुला के बड़ुए। खैर जो होखे, वो तो उत्पत्ति के चीज हो गई, वो समझे के बात बड़ुए। भोजपुरी में जो लेकर परंपरा बा, वो बहुत समृद्ध परंपरा मिलेला, बहुत समृद्ध, बहुत अच्छा गठन के रचना भइल बा। जौना में आल्हा बहुत प्रसिद्ध बा। आल्हा बा, कुंवर विजयमल बड़ुए, शोभा नायिका बंजरवा बड़ुए, लोड़की बा, गोपी चंद बा, मानिक चंद बा, भरथरी बड़ुए, ये सब ढेर रचना बा। कुसुमा रानी बा, लचिया रानी बड़ुए, भगवती देवी के बा, बिहुला, सोरठी, बिरजभार, बहुत नाम आवेला। तो एक तरह से बहुत एगो समृद्ध परंपरा एकरा में मिलता हमनी के। आगे चल के भले ही परंपरा छीन हो गई बा, लेकिन जौना घड़ी से चलल बा तौना घड़ी से एगो अद्भुत चलल बड़ुए पावल जाला। जन जन के कंठहार ई लोक गाथा रही से पहले। एकर एक से एक माने अगर धत गवैया होत रहे लो, नामी गिरामी होत रहे लो, वो लोग के मुँह से कुल गाथा अइला के बाद अद्भुत लागत रहे। तो इस तरीका से बड़ुए। तो हमने के अगर ई कर सकत नहीं जा, माने अध्ययन के सुविधा से, शोधार्थी लोग जैसे अध्ययन के सुविधा से भोजपुरी लोक गाथा के अगर विभाजन करी तो दू तरह से कर सकता। एगो बा नायक प्रधान, एगो नायिका प्रधान। आसानी खातिर नायक प्रधान और नायिका प्रधान। नायक प्रधान में आल्हा आ जाई, आल्हा रुदल दोनों भाई बड़नों में। नायक सहनायक कुंवर विजयमल नाम के एगो वीर योद्धा बड़न। शोभा नायिका बंजारा, हमें बणिक बड़न व्यापारी एगो बड़न शोभा नाम के। गोपी चंद भरथरी, इलो सन्यासी बिरागी बा। तो एह लोक गाथा में नायक बालो पुरुष लोग, असही कुसुमा, लचिया रानी, भगवती देवी, बिहुला, सोरठी, बिरजभार, बनारस के आसपास चचैनी गावल जाला। ये सब जौन बड़ुए एक सब नायिका बा, नायिका प्रधान बा। तो एक तरह से दूगो सुविधा खातिर ऐसे करा के प्रवृत्ति के आधार पर प्रेम कथात्मक और वीर गाथात्मक भी कहल जा सकता। बहुत सारा जौन बा जौन प्रेम गाथात्मक बड़ुए और बहुत वीर गाथात्मक बा, जैसे आल्हा, कुंवर विजयमल, ई जौन बा वो प्रेम गाथा वीर गाथात्मक बा। ओकरा बाद रुआ आ जाई सोरठी, बिरजभार, बिहुला, ये सब बा एथी बा प्रेम गाथात्मक बा। एगो औरू हो सकता विभाजन, गोपी चंद भरथरी, ई जौन लोक गाथा बा तो ना ई प्रेम कथात्मक बा ना वीर गाथात्मक बा। ई वैराग्य मूलक बड़ुए, रस के दृष्टि से शांत रस पावल जाला। तो रस के दृष्टि से भी एक विभाजन हो सकता, कई तरह से विभाजन हो सकता। अब हमनी के तनी मनी थोड़ा बहुत समझे जा ये गठन के। तो पहिलका स्थान आल्हा के आवेला। आल्हा के संबंध में आल्हा के कई गो पाठ मिलेला। एक जौन मूल पाठ बा वो अपभ्रंश साहित्य में पावल जाला। हिंदी साहित्य के जौन प्रारंभिक काल बा तो उसमें एगो रासो काव्य परंपरा चल रहे। चंद्रबरदाई पृथ्वीराज रासो लिखले रहे। वही परंपरा में
लगभग दूसरा नंबर पर एगो नाम आवेला महोबा के राजा परमर्द देव उर्फ उनकर नाम परमाल के नाम से मशहूर बड़न इतिहास में। तो उनकर दरबारी कवि रहले महाकवि जगनिक। जगनिक जी लिखले बड़न परमाल रासु, वीरगाथात्मक काव्य है। ओकरा में एगो खंड बा, जैसे अध्याय होला ना, ऐसे ही एगो खंड बा, अध्याय बा, आल्हा खंड, आल्हा खंड, जना में दूगो वीर माने भाई के, क्षत्रिय सामंत कुमारन के यथी बा, वीरता के वर्णन बा। आल्हा और रुदल दोनों भाई बड़न। एक खंड में कथा मिलेला, दोनों वीर बड़न। एगो नैनागढ़ है के नायिका बाड़ी, सोनमा नाम बा। तो सोनमा से शादी खातिर ओइजा चढ़ाई करत लो, ओइजा के राजा से युद्ध होता। और युद्ध के बहुत जबरदस्त वर्णन बा, फड़के लगेला एकदम अंग अंग। वही में बड़ुए 12 बरिस ले कुकुर जिए और 13 जिए सियार, बरस 18 क्षत्रिय जिए आगे जीवन को अधिकार। जोश जोश जगावे वाला, वो युद्ध के नगाड़ा, घोड़ा के ताप और तलवार के हन हन खन खन, ये सबके बहुत जोशीला वर्णन बा। आजो गावे वाला तो मिल जाला आल्हा के अपना ढंग से एगो पाठ बा। तो धीरे धीरे गवैयन के मुंह में आवत आवत एक स्वरूप बदले लगला, कई गो रूप मिलेला। उसमें एगो भोजपुरियों के पाठ मिलेला, बहुत लोकप्रिय पाठ बा। तो पहलू काल है परसों कहियो हम चर्चा में कले रहे कि एगो विकसनशील काव्य होला जो निरंतर विकास करत रहेला। मौखिक परंपरा में जेकरा मुंह में आई, जेकरा जहाँ बुझाइल जोड़ घटाव कर देला, जोड़त रहेला, घटावत रहेला। ये परंपरा में रुआ देखत हो आजू महाकवि कबीर दास के चलेला। कबीर दास के जौन अथी बा, साखी बा, दोहा बा, ओकरा आधार पर बहुत लोग गढ़ देवेला कबीर दास जी के नाम से। बुझाला कि कबीर दास जी के होखे। तो इस तरीका के बहुत सारा जो चीज बुड़वे आल्हा में जुड़त गईल बा, ओकर स्वरूप बदलत गईल बा। लेकिन एगो बहुत अमूल्य धरोहर बा हमनी के। तो उनमें बहुत वीरता के वर्णन बा। तड़ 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 तेगा बाजे, हनहन हनहन खनक रही तलवार, कैसे मानत ह बघरुदल के लड़वैया, 160 गिरल 1000, ऐसे करके बड़ुए अकेले मारता 160 लोगन के एक साथ बघरुदल मार रहल बा। उनमें हन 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 के आवाज आवता। तो इस तरीका से बहुत माने वो जो पूर्ण वर्णन मिलेला थी के आल्हा के। अब बा लोरिकी, ओमे लोरिक नाम के वीर के वर्णन बा। कहल जाला कि वो माने आभिर कुल अहिर कुल में जन्म रहले। तो वो बहुत बड़ा वीर रहले लोरिक। तो लोरिकायन या लोरिकी नाम से वो गाथा पावल